देख, तीन तीन बीरबानी सै इस घर में, फेर भी टाइम पे काम कोन्या करके दे। कड़े गई? आजा तू, आजा। के आ रहा? के आ रहा है? मैं न्यू कहूँ। उड़े गाम में वा गावड़ी बंधी खड़ी सै, उन्हें छां में ल्याके नहीं बांध सकती तू? करे के है तू? दींदा किधर है तेरा? फिर सब के मेरे लिख राख्या है? तो मैं कहने लग रहा, तू नहीं करेगी? अरे काम कहना आ रही होगी। फिर तू बांध देता, तू के बाड़ी आली बातें लावै था? फेर गोबर ने कौन ठावे है? ई ठाण ने प्लेन कौन करे है? ई छानी ने कौन धरे है? सारे काम मैं करूंगा, फिर तू क्या करेगी अड़े? मैं तेरे बैठ के देख लूं है और सारा काम समझ जाए, कर क्यों ना लेवे? देख कितनी बोलण लाग रही सै, इन हाथ पायां ने चला लिया कर जबान की जगह, नहीं तो काढ़ के जीभ ने तेरी ने टाई की तरियां लपेट दूंगा, लग के, समझ गई? डट जा तू, मैं बोलूंगी भी, अब तोलूंगी भी, इन हाथ ये क्या करे ना, इब दिखाऊंगी भी। काजल है, ए काजल! ए, काजल, लेके आ के बहू इस घर में, हैं? ले हर जब कोई भी काम होगा, ए काजल, ए काजल, दूसरी ने भी कह लिया कर आप भी। क्यों? मैं न्यू कहूं तू चुप हो जा, ना तो तेरी नाड़ में फावड़े नीचे देंदा वार नहीं लाऊंगा मैं। हाँ, तू देख, देख, न्यू बेरा आ जा, ढूंढ क्यूकर चालेगा। हाँ, इकी काख में बड़ जा, उड़ै खड़े हो तो काम ना चालै, बुआ मेरी तू। कड़े जा रही थी? आड़ै खड़ी हो जा बेटी, इब के बन गई तो? तू चुप रहेगा? चुप रह जा इब। कड़े जा रही थी तू? दीद्या में दीद्या घाल के ना बात कर, इतनी इज्जत आली ना सै तू। काम कौन करेगा? तू करेगी, तेरी माँ का लो करेगा, तेरी माँ करण आओगी अड़े। माँ, तन्ने ही तो कह रखी है कि घूंघट नहीं ठाणा घर में। मैं तो जाते घूंघट करके आई थी, और यो काम मैं करूँ है, बाहर भीतर का निपटाण लाग रही थी। और डट जा इज्जत की देवी, के सै यो? कड़े ला के जा रही थी? पड़ोस में ब्याह था, अरे घर में ब्याह ना था। किने कही थी? मन्ने कही थी, हैं? अरे विधवा सै तू, रांड लुगाई सै, शर्मा ले तू। मेरे छोरे ने खा रही सै, खा के ने, और डकार भी ना मारी तने, बुआ। अरे शर्मा ले के मैं, के कहण लाग रही सै तू? आखिर इस खानदान की बहू सै या, और बड्डी बहू सै। तन्ने शर्म कोन्या आंती? तू इसने इतनी नीची नीची बात कहण लाग रही। अरे तेरा छोरा था, अरे तो इसका तो सब कम था वो। इसका ना लागा था किमे में भी। जिस दिन ते इसके पां पड़े थे ना इस घर में, उस दिन तो उजड़ गया म्हारा तो। इब देख, इका फैशन, या लिपस्टिक हटती ना, और ये देख महंगा, यो किसे टाइम भी हटता हो तो। अरे के लाग रही सै इसका? कुछ ना लाग रही। अरे तो के हो गया? इस बहू की उम्र तो देख ले कम से कम। अरे अपना सारा जीवन अरे म्हारे धोरै सौंपण तै तैयार बैठी, नहीं तो इतनी बार मैं तो दूसरा ब्याह करके डाका जा इस घर तै हिस्सा लेके, लेकिन ये फिर भी चुपचाप। अरे तू ना शर्माती है, और डींडी पहर रही तू हाथा में। फिर फोड़ दूं, मर जा उस दिन फोड़ दूंगी। हाँ। माले के मैं लोग मैं क्यों मर जाऊंगा, आप क्यों मरूंगा, मारेगी तू एक दिन मन्ने, सुनते का टेटुआ दाब दिए। मैं ना मारूं, दुनिया तेरे मुंह में गू दे दे का आपा मार देगी। म्हारे सास बहू का काम, हम चाहे एक दूसरे के किम्मे कह, सुसरे का बोलना अच्छा कोना होता। अरे दुनिया के कहेगी, तू इसकी बड़ी मात लेवे, क्यों लेवे है, नू बता दे। अरे बेशरम लुगाई, अरे किमे कहण तै पहला किमे सोचा भी करे कि नहीं, के कहण लाग रही और के ना कहण लाग रही सूं। बहू है या, मैं ससुरा सूं, इसका धर्म का बाप है। और जब मैं ना हूं ना, इस बहू ने मारती आना तू वार कोना लावे, इतनी बेशरम सै तू। और दूसरी बहू ने सर के ऊपर बैठा रही है ना, एक दिन दिखेगा तने चांदना, बेरा तो पटेगा तने, तेरी करी तेरे आगे आवे देखी एक दिन। क्यों कहूं मैं उसने, जब मेरा छोरा किमे नहीं कहता, मैंने सिर पर धर रहा, अगला धर रहा है, तो वो भुगत लेगा। और तू, हैं? के बना रही है? के बना रही है तू इस घर का? काम ना होता तेरे टाइम पे, कद करेगी? मन तू कद करेगी? अरे म्हारे में ना कदे भी नू रोला ना होया, पर बेहरांड तेरी वजह ते एक मिनट घर में शांति नहीं रहती, एक मिनट भी। मार दे हमने जीत है, मेरे छोरे ने खागी, अरे मन्ने भी खा जा, मेरे लोग ने भी खा जा, उनका बस्ता मन्ने देखा है, उनके भी उजाड़ दे। कड़े जाया करे तू, हैं? किसने कही थी ये मेहंदी लाने की? किसने कही थी? किस ती कराई हार श्रृंगार, हैं? ना टट्टे जाता, ना भीतर की बुझती तेरी किमे, हैं? बाहर भेज दूं? ना। दिखा दूं, हैं? ए, बेशरम, उल्टा तू खागी मेरे छोरे ने। पूछ के देख मेरे ते, सब किमे उजड़ गया मेरा, तेरे के लागी, तेरे कुछ ना लाई, कुछ ना लागी तेरे, सब किमे करा है, सब किमे। और काम कर ले, खड़ी हो, खड़ी हो, खड़ी हो, खड़ी हो। करूँ माँ, काम करूँ अरे मैं। कौन डाल कर? खड़ी हो, खड़ी हो, खड़ी हो, काम कर, खड़ी हो। खड़ी होगी, टूटी हाथ। ना, ना, ना। खड़ी हो। आगा आगा हो ले। जे एक तुणका भी मन्ने नीचे पा गया ना, एक तुणका भी, मेरी सुसरी नै आड़े गाड़ दूंगी। सोच लिए। और आइंदा, अरे नू बता, तेरे तै मन्ने धोली साड़ी दी थी पहरण ती, वा कड़ै है? हैं? कड़ै है वा? क्या हुआ? खराब होगी माँ, खराब होगी। खराब होगी? नई की नई साड़ी, तन्ने बेरा कै रुपया की थी, हैं? पेड़ पै लाग्गै रपिये, पेड़ पै लाग्गै के रपिये? दो तोड़ दे, तेरे ती ला दिए, तन्ने खत्म कर दिया सब किमे। खा जा सब किमे ना, कसर रह रही है तू, रंडी। दिमाग में बैठ गई ना कि क्या करना है, सारा होया पाणे चाहिए। और दूसरे की तो बाट मत देखिए, कोई तेरी मदद करण आला होगा, और मदद कोई भी करेगा ना तेरी, उससे की खाल तारूंगी मैं। मेरे बरगी किस्मत भगवान किसे नै नी देवै। या बात इस दुनिया में बेरा ना कितनी लुगाई कहती होंगी, कितना अत्याचार सहती होंगी। अर मेरी किस्मत तो इसे पन्ना पे लिख के भेज दी बेमाता नै, जो मिटाए कोना, बस पाटे सके। माँ बाप तो बचपन में खोए दिए थे, उनका प्यार तो कदे मिला ए कोनी। अरे, इब तू भी चला गया। जीऊं तो किसके सहारे पे जीऊं मैं, के करूं? जे काल नै कुछ गलत कदम ठा लिया तो दुनिया नू कह देगी, क्यों गई, नू कर लेती, नू कर लेती, पर मैं करूं के? सुणै है के? मैं नू कहूँ था किमे काम करवा लिया कर घरां। कौन सा काम ना करती जी, नू बताओ, हैं? थारे कपड़े धोणे, रोटी पोणी, थारी रोटी घाल लेणी, सब तो करूँ। मेरा तो सारा कर ले है, तो माँ अर बाबू गैल करवा लिया कर काम ना, बाड़ा में रुक के कोन सुणते तन्ने। हाँ तो फिर, मेरे ते ना कहती, थारी भाभी ते सुणाण लाग रही होगी, कहती ये तो काम का हाथ कोना लगांदी। और तम मन्ने नू बताओ, विधवा लुगाई वा, उसने नू सोचना चाहिए। अरे उसके भाई भाभी एक मिनट में नू बोले, हमने तो एक बार में ही मुश्किल ते ब्याही थी, म्हारे पे कोन्या दोबारा खर्चा, अड़े गेर गई। अपनी माँ ने राख राखी है वा, जबकि लोग ताने दें, किसका सहारा रखेगी, फिर भी माँ घर तै कोन्या काढती, तो उसका फर्ज ना बनता के अक वा सेवा करे, माँ ने भी सिलावे काम करके। पर ना, भगवान जाणे कड़े ध्यान रहवे। तू मन्ने एक बात बता, तम दो लुगाई हो करणा है, इसा तो किमे काम भी कोनी, दोनों मिल बैठ के कर लिया करो अपने। तम भी के बावली बात करो हो? अरे मेरे में और उसमें फर्क सै, मेरा तो आदमी है, मन्ने तो थारे ऑफिस के, घरां आण का ध्यान राखणा, 70 काम है, उसने के काम है ठाली पड़ी ने? माँ बाबू की सेवा तो करणी है, उस पर वा भी ना बनती। अरे बेबे मेरी बात सुणो, घर में कुण के कह रहा है ना, इस बात पर ध्यान देणा रहने दिया करो। तमने इस बात तै फर्क पड़ना चाहिए अक तेरी लुगाई ते कौन के कहवे है, तेरी लुगाई के काम करे है। कदे भाभी की घणी तो मेर नहीं आण लगी कि बात है तो बता दे। पागल है के तू, बता, कुकर मेरे चरित्र पर तू दाग लाण लाग रही है फालतू के। हाँ तो फिर छो में क्यां तो दाग ना लाती, मैं सिर्फ कानां में के बात काढूं हूँ, अक इसा कुछ नहीं सोच जाओगे, कदे नू सोचो। तन्ने इतने साल हो गए मेरी गैल रहंदे, कदे लखण करे मन्ने इसे? करे तो कोना, बेरा ना आजकल मेर आण लागी। अब काम तू कर अरे लिया मेर कर। मन्ने नू आवे, बस यो घर सुख शांति ते अपना बस जा, ठीक सै। तो मेरे काम करे सुख शांति ना होवे, ठीक सै, वा काम में लगन लगाओगी ना, जब माँ के मन में शांति बैठेगी, जब माँ सीळी होवेगी, और जब इस घर में शांति आओगी। बस समझती क्यों ना इस बात तो ने? तू समझा दे फिर जाके। क्यों? ठेका ठा राख्या मन्ने, हैं? तू मेरे आगे ज्ञान भी ना दिया कर, वो काम ना करती, ना करती, ठीक सै? काम भी मेरे आगे किसी दूसरी लुगाई का जिक्र ना करया करो। जड़ में बैठी सुहांदी कोन्या। ठीक सै माता, ना करता, जा ग्रीन टी बना ल्या, पेट बढ़ गया देखिए। रोटी खा ल्यूँ, फिर उल्टा जाणा है, घणे काम सैं आज। माए, रोटी लेइए, उल्टा जाऊंगा मैं फिर, जल्दी ल्या। ए बेटी, संदीप आ गया, जा रोटी घाल के दे आ। अर बेटी, माड़ी मोटी बतलाया कर, कुणबा परिवार में सब तै बात करनी चाहिए। तू तो जमा ए उदास सी रही जा सै। ना दादी, मैं ना लेकर जाऊं रोटी, खामखा फिर मेरे तै कोई कुछ हो कह जागा, मैं तो आड़े ही ठीक सूं। ए बावली, वा कंखाली तो चाल रही सै घेर में, अर जा पकड़ आ। अर बेटी, बोलण का किमे डर ना होंदा। इब तू सारी हाण नू दुखी दुखी मन तै रही जा सै, किसे गैल बोले, हंसे, तो माड़ा मेरा भी जी राजी रही जा। दादी, थामे दिया उन्हें, मैं के करूंगी? अर उनने रुक्का भी माँ तै ही मारया है, नू सोचेंगे मैं क्यों रोटी देण आई हूँ। कोई किम्मे कोनी सोचे बेटी, अर रुक्का तो माँ नै मारया करें बाळक, अक माँ यो काम कर दे, माँ रोटी ल्या दे, माँ जूते पकड़ा दे। जा, स्याणी बेटी सै। ठीक सै दादी, दे के आऊँ। हाँ, जा दे आ बेटी। कित रह गए, रोटी लियाओ। चलो रे, फिर कड़े टाइम खराब करना है रे। लो। मन्नै कोनी जरूरत है इस भोग की। अर तेरे तै किसने कही थी ल्याण की रोटी, हैं? और घर के मर गए? ना। और मन्नै हजार बार नू कह राखी, मेरी आंख्यां आगै तै आया ना करे। अर पर तेरे मन में भी तो काळा सै, तू भी तो नू सोचे सै कि यो आपका नाम का पल्ला उड़ा दे, पर ना, मन में ले जाए ये बातां ना तो तू। किसी बात करण लाग रहे हो? मेरे तै तो दादी ने कही थी अक रोटी दे आ उनतै। दादी के बहाने ना ले मेरे आगे। अर एक तो ना, जो कहूँ ना वो ही करया कर। अर मैं तेरे तै कहणा ही नहीं चाह रहा, तू भीतर रह्या कर बस। मैं जिब इस घर में आऊँ, कदे नू सोच दियो कि तू भाभी लागे है अर भाभी आळा नाता बरतूंगा ना, मेरी लागदी तू तलाकण भी। अरे मन्नै बेरा है, तू सारा घर नै खाण के चक्कर में हो रही है कि सारा नै सुलटा दूं, अर फिर आड़े का सारा किमे अपणा गाम धका दूं। पर इसा हो कोनी, संदीप जीवा ही बे। कदे नू सोच दियो कि तेरी चालेगी अड़े ना। मैं तो आया था रोटी खाण सुथरी ढाळ मूंड तै, पर तै दिख्या पाछे तो मेरे सारे तो काम कोनी, एक भी काम कोनी बणा, सारे तो दूर। खा लिए भोग। तै इतना घर ना रहगी ना, मन्नै सुख के टूक कोनी। और तो घर क्यां नै के बेरा मिल जांदे हो, पर मन्नै कोन्या। लिकड़ जा, अर किते कुआ जोहड़ कोनी मिलदा के तन्नै? हैं, तेरा नाम का सब किमे बंद हो गया के? अरे गाड़ी, रेल, ट्रक किमे तो चालता होगा, उनके तळै आ जा। म्हारा क्यों छर खाण लाग रही है, म्हारा भी तो पांडा छोड़ दे। नू कोनी दिखे कोई घर ना आव सै के नहीं, के भीतर ना मर जाऊं के नहीं। रोटी तो खा राखे मन्नै, ये भोग मन्नै जरूरत कोनी। के कहती माँ? अरे, के कहूँ थी बेटा, तन्नै भी बेरा सै अर मन्नै भी बेरा सै। एक बात बता, देख, वो छोरे नै गए नै घणे दिन हो लिए हैं, अर छमाही ताई हो ली बेटा। अर या बाळक बहू सै, तू नू देख, या क्यां के सारे दिन काटेगी रे, कोई गोदी नै, आंगली नै, सोच ले के माँ। माँ, तू के सोचे है? मन्नै किमे नी देखी भाली, किमे नी सोची, पर मैं के करूँ? या बहू, इसतै बूझ, इसके मन में के है, ज्यूकर या कहेगी मैं तो न्यू तैयार सूं। इब मैं बात करूँ के? मन में के होती बेटा इस बेचारी का, इसका तो पीहर भी कोन्या। पीहर तो नू कह्या करे माँ बापां का होया करे सै, हैं? अरे लाड प्यार माँ बाप करया करे, वो इसने छोड़ के जा लिए। भाई भाउज कौन किसे के सैं? वो किसे दिन के कोन्या, जै हो तो सारी बात हो जा, नहीं तो एक के तो बाण सै, अर के इसकी उम्र सै, अर खर्चे तो बचे सै, अर वा बात सै, जै हम भी और दुनियादारी कैसे हो जा, अर तो फिर इस दुनिया में इस बहू का कोई नहीं सै। भाई तो कहूँ सूं बेटा, तू इतनी ए समझे सै, तो तू उस बात ने भी समझ गया होगा। मैं थोड़ा सा इशारा दूंगी अर घणी समझ जाइए। देख मेरा बेटा, फोटो बाळकां की उम्र न्यू तो कटे कोन्या, लुगाई की जात सै, झाड़ झाड़ बैरी होया करे सै। अर किते न किते नू सोच ले तू, अक मन्नै घणी गहरी बात कह दी सै। माँ, तेरी बात मैं समझ गया, पर कित तै बात करूँ, किस तै बात करूँ? अर वा बात सै, दूजबर सै, कुण ब्याह करने तैयार होगा इसकी गेल्या? अरे, यो तो आपां नै बेरा ही सै, अक म्हारी बहू दूजबर सै, वो इसनै थोड़ी ए खाया सै, अक इसनै गूठा दे के मारया सै, अक जहर दे के मारया सै। इसमें या दोषी थोड़ी सै, या तो परमात्मा की लीला सै। चोट तो म्हारै भी लाग रही सै, अर इसका तो धणी था, इसकै तो सब तै घणी लाग रही सै। अर रही बात, तू किसी बात करे सै, कित ढूंढूं, कित करूं? अरे ढूंढण कित जाणा सै, दीवा तळै अंधेरा हो रह्या। समझा नहीं मैं के कहणा चाहूँ माँ। मैं कहणा यो चाहूँ सूं, घर में छोरा रह्या संदीप है, आगी समझ में? अर देख मेरा भाई, बार बार हांडैगा धक्के खांदा, हर घर की घर में। अर फेर या बहू आपां नै इतने साल तै देखण लाग रहे हैं, जमा सूधी बहू है बेचारी, घर का काम करण लाग रही, बड़े छोटे की इज्जत करण लाग रही, आग तै मीठे के अंगार होया करें। बात तो सही कहे माँ तू, मन्नै तो सोची ए ना थी इस बारे में। पर न्यू बता, या मान जाएगी के? या तो पूरी चाली सै, क्यूकर ना मान के दे। इसने के इस बहू का सुख अच्छा लागे सै? बेटा, मानणी पड़या करै, घर की इज्जत सै या। बुला उसनै। सुणै है के? आइए एक बै। किमे और किसे का बाळक थोड़ी ए सै, अक तमाशा देख लेंगे खड़े होके बाहर नै। देखिए, कूद के पड़ेगी, सुणते जणू अंगारा पा रहा है। के कानाफूसी करण लाग रहे हो? मेरे बारे में चुगली चाल रही हो, माँ बेटे की दोनुआं की थारी। इतनी मेन ना बणे तू इस घर में, सब तै पाछै नंबर आवै तेरा, क्यों जिक्र करांगे तेरा? वो तो मन्नै बेरा है, तेरी जबान पे तो कदे मेरा नाम होता ही कोन्या। मेन में के पाछै के, कित्ते भी कोन्या मैं तो इस घर में, दादा तो तू बन रहा है। ए, बटोड़ा सा मुंह आली, कम तै कम मेरी ए लिहाज कर लिया करै, मेरे आगै तो मेरे छोरे नै ना बोल्या कर न्यू, हैं? अर बात सुण, ध्यान तै सुण ले, सोचण की बात सै। अर तै भी किसे की बेटी सै, अर मैं भी किसे की बेटी सूं, अर लुगाई की लुगाई दुश्मन नी बण्या करै। माँ के कहणा चाहवै है, वा बात बता दे नै। बात मैं या कहणा चाहूँ सूं, ठंडा दिमाग तै सोच की, अर इस भेजे में घाल लिए बात नै, हाँ के इसनै सै नै संदीप कै पल्लै लगावांगे बहू नै, अर घर की घर में इज्जत रह जाएगी। माँ, भूलगी के? खरड़ बिछे कई दिन ना होए हैं, ठीक? दूसरा फेर बिछवाण की तैयारी कर रहे हो के थम? मनहूस सै वा मनहूस, एक नै तो खागी, क्यों थम दूसरे की भी तैयारी कर रहे हो? ऊपर नै थोबड़ा करके थूकै ना, वो मैं पड़्या करै खुद कै। आगी समझ में? शर्म कर ले किमे, इसनै खुद नै मारया हो ना, तो तू ये बात कहंदी आच्छी लागै। ये तो परमात्मा की देन सै, किसनै ठा ले जा अर किसनै छोड़ दे। बस माँ, कह ली ना, तो एक तलाक दी मेरे छोरे नै, मैं ना इसकै ब्याहूं कोन्या। मन्नै तो दिखै है या मनहूस है, थमनै ना दिखती। हाथे में कटवा दूं चाहे मेरे छोरे नै, पर इस मनहूस कै नहीं ब्याहूंगी, बता दी है। घणा छोरयां का घमंड ना करै, ये छोरे उस्से नै दिए थे। आगी समझ में? या बात मत भूलै, यो परमात्मा दे सकै है, तो यो ले भी सकै है। मैं ना भूलती किमे भी, पर थम भूल रहे हो, ठीक है? बेशक उसकी देन है, पाले पोसे सब किमे हमनै करया है। अर इब के चाहवै तू, हैं? बलि चढ़ा दूं मेरे छोरे नै? क्यों? या गंडासा ले रही सै, अक इसनै काट देगी, के बंदूक राखै सै? है, क्यों बेशरम हो रही सै? पैनी धार है, पैनी धार, मीठी बिजली सै या, थमनै ना दिखती, ठीक सै? अर मैं गोली खा के मर जांगी, ठीक है? पर मेरे छोरे नै इसकै पल्लै लाऊं कोन्या, बता दी मन्नै। अर थम दोनों भी कान खोल के सुण लो या बात। बंद हो लिए मेरे तो। हाँ, तेरे तो बंद रहे हैं हमेशा ही। मेरे छोरे की अर मेरी की तो बात आ जाएगी ना, तेरे तो बंद हो जाए। नहीं, न्यू रुक्के मार मार के कान में बैठ के न्यू डडाओगी तू, तो मन्नै कई वारा ती सुणेगा भाई। मैं हो लिया बारा, जा। थम दोनों माँ बेटे नै फैसला क्यूकर ले लिया मेरे संदीप का उसके गेल्यां ब्याह करण का? अरे एक बार भी सोची कोन्या के थमनै? अरे तू क्यों ना सोचती? माँ नै कही सै, मन्नै मान ली, तू क्यों ना मान लेती? अगर बड्डी स्याणी सै, किमे सोच के कहती होगी, वो बहू कान्या भी देख ले। सारी बार अपणा स्वार्थ मत देख्या कर तू। मन्नै क्यां ती देखणा बहू कान्या, उनके घर के देखेंगे, भाई भाभी देखेंगे। दरअसल तो संस्कार कोन्या दिए ना उननै। इतना सुथरा छैल छोरा है मेरा, अर इसकै ब्याहवा दूंगी। अरे देश भर में इतनी सुथरी सुथरी छोरी है, जिसकै हाथ लाऊंगी ना, वा आवेगी। सुथरी तो मैं भी ल्याई थी मेरे छोरे कै, अर तेरे लक्षण देख तन्नै यो जीवंदा ए मार राख्या। माँ, तन्नै तेरा छोरा तो बैठा दिखै है, पर मेरे तै पूछ, मन्नै मेरा छोरा कित दिखै है? कित्ते भी ना दिखता। पर दोनों माँ बेटा है ना, एक बात दिमाग में बैठा लो, मैं अपणे छोरे संदीप कान्या काजल नै ब्याहूं कोन्या, बता दी है। देख्या माँ, कहूँ था ना मैं, या ना मानै, पक्की शेर की बच्ची है ना। शेर कोन्या या, इसनै कट्टर बोल, कट्टर, कसान, दुष्टणी, अर अपणी औलाद की दुश्मन। इसनै न्यू सोचणी चाहिए, अरे मेरा बेटा तो चल्या गया, अर मेरे बेटे में मन्नै मेरी बहू दिखेगी, जो मेरी आंख्यां कै आगै रहवैगी, समझदारी हो तो। या ना बदलै माँ, तू न्यू बता दे फेर घर में रोज की रोज कलह राखण तै के फायदा है? यो उठ बैठाओगी क्यूकर? यो उठ बेटा न्यू बैठाऊंगी, संदीप तै बात मैं करूंगी, आगी समझ में, अर मैं बतलाऊंगी इसतै, अर मेरी बात नै छोरा मोड़ै कोन्या। जब वो हाँ भर दे, तो मेरी भी हिम्मत बन जाएगी, फिर मैं भी देख लूंगा। अर तैं ना डर जिए, कदे तेरी रांड जहर खा ज्या, किते ना मरै या इस तरह आली। मर्या ना करती इसी आली, आज ती मर्या ना ले, इसी होए तो। नरी गिद्दड़ भपकी भपकी देण की। अर मैं तो न्यू कहूँ, खा पी करके मैं चालती हो ले ना, कम तो मेरा तो जी मरण में दे रखा है। अरे बस रहण दे, शुभ शुभ बोल ले भाई, वा एक की बात कोनी सुलटी जांदी छोरा आली है। ठीक सै, तू लोट ले कुहाड़, बतेरी बोली, तेरी माथे में काम कर। एक कप चाय बना ल्या मेरी खातर, तू बना ले, ये कदे उसनै कह। बना तो मैं दूंगा, 10-10 चाय पीवै है तू, थोड़े दिन ही लागै है मन्नै। देख कितनी माड़ी होगी, बेर कैसी टाटरी लिकड़ाई तेरी, अर बीटा कैसी ठोडी लिकड़ाई। बेटा, इब चाहे किसी ए टाट हो जाओ और किसी ए थोबड़ी लिकड़ाओ, जिस माँ के बेटे धोली डाढ़ी आले हो जा ना, अर बड़े बड़े हो जा, तो मायां के इसे मुंह हो जाया करै सैं। अर रही बात, मेरे शेर रहे, मन्नै के चिंता सै। आगी समझ में? मग भर के ल्याऊंगा चा का। सारी हाण हांसी करी जागा अपनी माँ के गैल। उस तै तो अपनी बुआ तै बोल्लै कोनी किमे। राम राम भाभी। राम राम देवर। वो संदीप सै घर में? ना, संदीप तो कोनी, इबे गए हैं बाहर ने। अच्छा। हाँ। मेरे धोरै फोन करा था पहले, घर ना आ जी थोड़ी देर में। वो फिर बाद में आते होंगे, जब आ जियो थम। के काम था? काम तो भाभी, मैं 2-3 दिन हो गए घर ना आणे की सोचूं था, फिर टेम सा कोन लाग्या। इब भी भाजम भाज आया था, वो 20 एक हजार रुपये लिए थे संदीप ने, और वे दिए कोनी है। कोई बात कोनी, फिर सांझ ने सी आ जाइयो आप, वो आओगा ना तो फोन पे बात कर लियो, इब तो है कोन्या घर ने। फोन पर तो भाभी दो तीन बार कह ली उसने, अर इब भी उसने न्यू बुलाया था मैं, इब फेर लिकड़ गया किते वो। तो मैं माँ ते बात करके ने और थामने बता दूंगी। थम बता दियो घर ने। ठीक और सै। हो सके तो ताई ते कहियो। हाँ, कह दूंगी मैं। ठीक है भाभी। बेटी काजल। हाँ दादी। तू न्यू गली में खड़ी होके न छोरा तै बात करेगी, ये के अच्छी बात सै बेटी? अर देख, मैं बूढ़ी होगी, आज ताईं मैं किसे माणस तै बात को करूँ ना खड़ी होके गली में, ये अच्छी बात ना सै। ना दादी, मन्ने कोई नून नून की बात थोड़ी ना करी है। वो तो आके ना अपणे ले संदीप ने ही पूछण लाग रहा था, अक वो है कोन्या। मन्ने तो बस नू बताई है कि वो घर ने कोन्या। बेटी, गाम में कोई लुगाई पताई आंदी जांदी देख ले तन्ने नू बतलांदी ने, तो तन्ने बेरा सै कोसां बात जाएंगी, हैं? जणी जणी आगे कहेंगी, अक फलाणे की विधवा बहू और किस किस से बात करण लाग रही थी। अरे या तो तू मन्ने देख ली, मैं तन्ने समझाऊं सूं बेटी, अर जा देख ले राड़ा तेरी सासू, तो तन्ने बेरा सै तेरी जान ना खाड़ा हो जा। ठीक सै दादी, मैं आगे ध्यान रखूंगी, किसे तै ना बोलूं। ठीक सै बेटी, काढ दे तू सड़ सड़ इस झाड़ू ने। ए उड़न परी, उड़न ना हो रही, हैं? ढंग तै बैठ के नहीं पाथ सकती इस गोबर ने? आग लाग जाएगी ना तेरे। क्यों हाथ पैर चलाओगी तो किमे घट जाएगी? भगवान जाणे वो चौपन कड़े लेके जाओगी तू। काम क्यों ना करती? और वो कूड़ा उड़ै छोड़ आई झाड़ू काढ के, मैं करूंगी उसने। झाड़ू काढ के? फालतू बोले, हैं? के झाड़ू काढ के? काढी भी तन्ने ढंग तै झाड़ू? कूणा में कूड़ा पाओ है मन्ने। काढी थी जीजी मन्ने झाड़ू, अर काढ के ने सारा कूड़ा बाहर काढ्या था। मैं कहा एक बार गोबर थाप अरे लूं। साड़ी तो मेरी नहीं है। मेरे धोरै तीन ही साड़ी थी, वे तीनों मैली हो रही थी, आज जा थी पहर ली मन्ने। अर साड़ी, साड़ी के, एक काम कर, ले पकड़, ये चूड़ी भी पहर ले, अर कह तो मंगलसूत्र भी दे दूं। आदमी चाहिए तन्ने मेरा, भर ले उसका नाम की मांग तू। किसी बात कर रही है शालू, तन्ने शर्म ना आती थोड़ी सी भी? ये बात बोलण तै पहला सोच लिया कर, अर इन बातां नै तोल लिया कर, के कहण लाग रही है के ना। मन्ने कदे कपिल उस नजर तै देख्या भी कोन्या, वो तो मेरे बाळकां बरोबर है। सोच भी मत ना लिए, आगी बात समझ में? टटीरी सी, तेरी आंखां तै गोटी खेल जाऊंगी मैं, मरी ना हूं तो देखे नहीं उस नजर तै। ए उद्दी, अरे हरामखोर, तन्ने कांड करदे शर्म कोनी और मन्ने कहंदे भी शर्म आओगी। तेरे पै घर के चार काम, वह नहीं पुगते टेम सरी। बस नू ताकी झांकी करेगी, कड़े के संदीप लिकड़ गया, कड़े के ये लिकड़ गए। बेरो इसे मार दे तेरा धक्के, नरे मर्द पाऊंगे बाहर तन्ने। एक टाइम था शालू, जब तू मन्ने जीजी भी ना नहीं बोल्या करती, जब तेरा जेठ जिया करता। सही ए कह्या करे लोग, औरत की इज्जत तो धणिए गेला होया करे। आज देख। हाँ तो असली बात सै या। तेरा कोन्या आड़ै मर्द माणस सै, क्यों पड़ी है, जाती क्यों ना? जाऊं तन्ने किते? चाहिए है इस जमीन में बंटवारा, इस घर में बंटवारा। फूटी कौड़ी कोन्या आण दूं। देख लिए, तेरे पैर जब मैं इस घर में लाग जाण दी तो मन्ने के शालू कह दे। किसी बात कहण लाग रही है? जमीन आज मैं थारे नाम करा दूं, तुम एक बार मन्ने कहो तो सही। करा दे ना फिर, कहण की के बात है म्हारी, तू है कौन कराण आली? पर मन्ने तो किसी चीज का लोभ है ही कोन्या। मन्ने तो कदे नू भी ना सोच्या अक मैं इस घर ने भी छोड़ के जाऊंगी किते। ब्याह कराण की तो बहुत दूर की बात सै। जे आज मेरे माँ बाप जिंदा होते ना, तो शायद मन्ने यो दिन ना देखणा पड़ता। भाई भाभी है ना, अपणाण तै नाट गए। इब जाऊं तो जाऊं कित? ओहो, कितना दुख है ना तेरी जिंदगी में। ए हरामखोर, ए सत्यानाशण, खाएगी तू माँ बाप ने भी, खाएगी तू अपने लोग ने भी। भाई भाभी साची ना बुलाते तन्ने। नू बेरा है इस कसूणी का पैर टिक्या, अर के बेरा भगवान उनने भी ठा ले। वह अपना नाश ना करवाणे चाहते तन्ने बुला के। यो तो मेरी बरंडा दस ने के दिखे है तेरे में, तो तन्ने आड़े देवी की तरह धोक री सै। मन्ने ना चाहिए तेरे गहने, मन्ने जरूरत कोन्या। पर है ना, एक बात बताऊं, मन्ने काम चाहिए है, टेम पे काम कर दिया कर, ना तेरा मैं पूरे पाड़ के करके गंजी तन्ने हंडा दूंगी सारा गाम में। असली विधवा का रूप तन्ने बेरा होवे के है? चार बाल इन्ने खिंडा लेगी, चार इन्ने खिंडा लेगी, हीरोइन बनी हांडी जागी सारे घर में। पैर का देख, तो साबुन की साड़ी पहरेगी, सारा शरीर चमके सै इसमें तेरा। ए रुई, खुद नै ढक के नहीं राख सकती। काम कर ले फटाफट इब यो। कितना है मैं न्यू कहूँ, इस आगे कितना है रो ल्यो, माणस सै, कितना सर पटक पटक के मर जाओ, इसकै नहीं लागेगी एक भी। और टेम तै आ जा, चा की घूंट बनाणी सै। सानी भी घणी ज्यादा दे दी। चून रळाणा पड़ेगा। बुआ, राम राम। हाँ, राम राम बेटा, राम राम। ठीक सै? हाँ, मैं तो ठीक सूं बेटा। क्यां तै दुखी हो रही है तू? अरे, आज सानी में थोड़ी सी खळ में पाणी ज्यादा था, घणी भीज गई। आ जा बेटा, बैठांगे। अच्छा। और घर में सारे ठीक ठाक है? सारे ठीक सैं जमा, तू सुणा। मैं तो जमा ठीक सूं बेटा। आज क्यूकर गेड़ा मार दिया रे तन्नै? मेरे आली माँ बोली के तेरी बुआ कै सीधा दे आ। अच्छा। तैं तो आंदी नी। हाँ रे बेटा, इब इस उम्र में तन्नै बेरा सै, कड़े लिकड़े जा है, आड़ै तन्नै बेरा इतनी आवागमन खिंड रही सै, अर वो छोरा जिब तै गया सै, बेरा सै भड़क, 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 भड़क दिमाग में रही जा सै। बाकी तेरा कदे आण का जी करै ना, तो फोन कर दिया कर, बस में धक्के खाण की जरूरत कोनी, मैं गाड़ी भेज दूंगा। बेटा, तैं तो गाड़ी भेज देगा, पर इस उम्र में मन्नै ए शर्म आण लाग गी। न्यू जाणगे लेण की मारी आ गया, बुढ़ापा में भी दहेज भावै सै इसनै। ए बुआ, न्यू तो कौन सोचै था, सबनै बेरा तेरा ए घर है, आओ तो की है। बाकी मैं न्यू पूछूं था, ओड़ै प्लाट में दोनों भाभी और लड़न लाग रही थी। अर लड़ै तो के थी, जमा हाथापाई पे उतर रही थी, के बात हो रही? ए बेटा, के पूछेगा, मैं न्यू कहूँ सूं, इस बहू की जिंदगी इसी नरक बणा दी। वो छोरा तो के गया सै, टींड की बींड बणा राखी सै। सासू आवै तो मार दे सै। अर बेटा, वा बहू सै, वा न्यू सोचै सै, अक तो ए बड्डी होगी, अर छोटी सै, तो भी उस बड्डी के ऊपर हाथ ठा दे सै। अरे बेटा, भगवान तै के बेरा किसका रूस जा, अर सोचणी चाहिए ना। डाकण की ढाळ पाड़ना हो उसनै। बेचारी का भाई नरक जीवन कर राख्या बेटा, अर म्हारी चालै कोन्या। कितनी ए कह ल्यां, कुण सुणै सै म्हारी? या तो गलत बात है बुआ, भाई का मरणा के बाद उन्नै ज्यादा सहारा की जरूरत है। या तो सही। और उसकै न्यू हाथ धो के गेल पड़ जाओगे तो किस तरह काम चलेगा? किसकै आगै रोवै बेटा, गेल नै पीहर कोन्या, भाई भावज सैं बेटा, वो बार त्योहार कदे नाम लिया करै, न्यू हो घर नै कुण बिठावैगा? एक बार मसां ब्याही थी उन्नै तो। अर आड़ै थोड़ी बहुत मेरै आगै रो ले, तो फेर तन्नै बेरा कोनी, इसी कंखाली सै वा उसकी सासू, वा मन्नै पाड़ण आवै। किमे ना किमे राह तो घालणा पड़ेगा बुआ, न्यू के काम चालै, सारी उम्र पड़ी उसकी। राह तो घल्या ए पड़्या सै बेटा, घर की घर में। संदीप रहया, हैं, हाथी बरगा छोरा सै, फेर वा ए बात सै नै, वा डंकणी मानै भी तो, संदीप आली माँ, वा तो सै ना कसाण सै, वा तो इसा व्यवहार करै सै, जणू तो और किसे की सै या। लुगाइयां का तो न्यू ए चाली जाया करै बुआ, तैं बड़ी है, किमे राह घाट घलवा उसका। हाँ बेटा, आज संदीप तै बात करूंगी। Our new कह्या करै, स्याणे माणसां नै तो घणी भड़क रही जा सै। और? रात नै नींद आवै ना बेटा, दिन में भूख लागै ना, या ए भड़क रही जा सै। चल, घर नै चाल, भीतर नै चा पीवांगे। अर ये चाली जा सै भाई पचोले दिमाग में सारा दिन। चल बुआ। बेटा, के बात की सुलह घालै, तो तेरी माँ कोनी घालण दे। के करां अर के ना करां, समझ में कोनी आंदा। बात के हो रही है, बता दे नै। हाँ दादी, के कहो थी? बेटा, बैठ, तू तो चांदा आ गया, बहुत जरूरत सै तेरी। चांदा के, पांच फोन कर लिए इन्नै। अरे तो फोन तो करे, घर में ही न्यू है, तेरे तै काम होगा तो तेरे धोरै फोन करे जा, इसतै हो तो इसकै धोरै करे जा। दादी, आदमी नै कोई काम भी हो बाहर, फोन पर फोन, फोन पर फोन। अरे बता भी दो, के बात सै के नहीं, क्यों बुलाया सै? कामां का तो बेरा है बेटा, इब सारी जिम्मेवारी तेरे ही पै पड़ रही सै, बाहर का भी, भीतर का भी। यो तो आधा भोळा सै, एक काम सौंप दे, वो भी पूरा ना करके दे। पर मैं न्यू कहूँ थी बेटा, देख, एक काम और निभा ले तू, इतना करण लाग रह्या सै, तन्नै न्यू करूँ अक इस बहू का लत्ता उढ़ा द्यां, घर की घर में बात रह जाएगी। दादी, के कहण लाग रही तू यो? अरे, मैं ठीक कहण लाग रही सूं। ना। अरे, इतना हंगा लगाण की जरूरत कोनी बेटा, आराम तै मान जा। क्यों मान जाऊं? मन्नै तो बेरा था, कुकर लपोसे लगाण लाग रही है, वा कुकर उस आगे पीछे मेरे मंडरा राखी थी तन्नै, जाणू सूं मैं सारी। अरे, घर का आदमी तो घर में रहेगा, दिखे भी गा, मंडराणा के होता इसमें? मन्नै वा एक आंख देखे भी आच्छी कोनी लागदी। अर तू न्यू कह मैं उसकै गेल ब्याह कर ल्यूं, कती भी नहीं। तै न्यू कहंदी हो ना, के तू कूद के जान दे दे, वा कर सकूं मैं, पर उसतै ब्याह नहीं। छोरा, तेरी माँ आली पटड़ियां पै मतना चालै, तेरी माँ की पटड़ियां पै चाल्या ना, तो इस घर का नाश हो जाएगा। मतना उठ मटीला करै और दिमाग में धर ले इस बात नै, अक वा इस घर की बहू सै। इस घर की बहू थी, सै कोनी, मेरा भाई जा लिया। अर बात सुण, मैं घणा ए समझदार हूँ, मैं मेरे माँ बाप की बातां में ना आऊँ, अर ना तेरी बातां में आऊँ दादी, जो तू चाहवै है वो हो कोनी सकै। छोरा, जो बिंध गे सो मोती होया करै, आगी समझ में? अर वो छोरा जाणा के बाद तेरी या जिम्मेवारी बणै सै, अर गाम राम के थूकैगा, कल नै म्हारी बहू किसे और के घर में जागी। अरे मैं चाहूँ तो न्यू सूं या घर तै लिकड़ जा, मैं तो खर्चा देण नै भी तैयार सूं, दोनू ब्याह दूंगा, पर मेरे ना, इसी गलती मैं करूँ कोन्या। क्यों? के सोच राखी है तन्नै? अक तू हेमा मालिनी ल्यावैगा किते तै? अरे, के कमी सै उस बहू में? हैं? अच्छे खानदान की सै, तेरी इज्जत राख राखी सै। जब और निर्भाग घर की, तो पाट जा री उड़ै तै। वा भले घर की कोनी, निर्भाग घर की है, जिब्बे तो आंदी मेरे भाई नै खागी, अर तू कहे उस तै मैं ब्याह करूं? ना तो ना, मैं इस घर नै छोड़ दूंगा, पर उस तै ब्याह नहीं करूंगा। तू चाहे एक बार पूछ ले, चाहे 100 बार पूछ ले, मेरी ना है। अर किसे के लिए ब्याह करो ना, मन्नै बता दियो, खर्चा पुचवा दूंगा। भेड़ समूह वाला, चले जा। ठीक सै दादी, बैठ जा तू, बैठ नीचे, क्यों दुखी हो रही बुढ़ापा में? बैठ गई, बड़े आदमी नै कितनी वार सै, दिमाग में सारे दिन ये सीढ़ी चाली जा सै। म्हारे घर का जिक्र आ राख्या सै, अक या बहू बैठा राखी सै, अर घर में जवान बेटा रह्या, तो भी क्यों गूठा दे राख्या बहू का है? के कहूँ? दादी, तू क्यों धक्का कर रही है? जब इसका पसंद ए कोनी, क्यों ठाडा ना गैल लाग रही है? अर तम जोर जबरदस्ती करवा के ब्याह करवा तो द्योगे, दुखी होंदे हांडेंगे। तन्नै लागै है यो रख लेगा इसनै ढंग तै? ठीक है बेटा, माँ बेटे के तेवर ही अलग सैं। चल कोई ना, सोचूंगी इस बारे में। चल। सोचणा किम्मे कोनी माँ, देख लिए, क्यों जिंदगी खराब करे है। भाई, इन आली तो जिंदगी खराब तो इसकी उस्से दिन होगी थी, जिस दिन वो छोड़ के चला गया था। के तावळ थी, माँ मर जांदी, मेरा पोता बैठा रहंदा। देख लिए, तन्नै इसका छोह का बेरा कोनी, इब भी देख ले, कुकर बोल गया तेरे तै। ठीक सै बेटा, चल। ठीक सै दादी। भीतर चलांगे। इसकी कटिंग करवाणी पड़ेगी माँ। देखिए, कति ये मोर तो न्यू फैलता जावै अर तन्नै आड़ै धरवा दिया यो। लिकड़ण नै जगह ना बचेगी। वो देखो, हाँ। कड़े की बात कर, कड़ै, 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 कड़ै के पहुंचाणे लाग रही है। तो तू ई में माथा मारण लाग रही है, बुआ मेरी। तू ये दिमाग नै किते घर में भी चला ले। मन्नै बेरा माँ, तू किसके बारे में कहे, पर मेरे हाथ में किम्मे कोन्या, कुण सुणे है मेरी? मैं तो भतेरी कहूँ उसनै, पर उसके समझ में आवै है? इसी कान्नां पै के मारै मेरी बातां नै तो, मैं तो ऊँ ही हूँ हाथ साथ। तू क्यां की बरोबर नहीं हुई फिर, हैं? अरे मेरे सर पर तो मेरी सासू बैठी सै, मन्नै बोलण ना देती। अपणे छोरे नै जब अपणे टाइम दे ले, अर मैं तन्नै इतनी छूट देण लाग रही तेरी सासू होकै नै, अर फिर भी तू ढीली पड़ रही सै, क्या नाम की? हाँ तो काम भी तो तू इतना ही बड्डा देण लाग रही है ना, बराबर नहीं हूँ, कसाई थोड़ी हूँ, अक लेके हाथ अर उसनै काट दूंगी। पीछे कहूँ तो भतेरी हूँ, अगली कै लागती कोन्या, इब ना जाती घर तै, बता इसमें मेरा के कसूर है? कहण के ढाळै तो तू कहती कोन्या, जब खोद मारै ना तो पंख लाग के ना उड़ जावै। तू एक काम कर रै, माणस सै वा, डांगर कोन्या, जो कोई खोद ना लागै अर जो मारै तू उसनै सुणाई ना देवै, ठीक है? करणा सीख ले। ए भाई माँ, एक बात बताऊं, सारी हाण का रोणा भी मन्नै तो डर लागै सै, अक उसका यो सारी हाण की हाय है ना, कदे मेरे घर पै ना पड़ जा। थारे बेटे किमे हो गया, मैं कित बड़ूंगी? सारे दिन तो रोई जा सै वा। जकौन, या आगै तै दिखै ना, जै म्हारे तेरे आगै रोऊं सूं, इन्नै घर तै काढ दे, संदीप के पल्लै लाण की ठोकण लाग रही इसनै बात तो ना। लागण दे नै पल्लै, वो भी संदीप का कित बहू आवै, आवारा ए हुआ हांडै, किमे करता ना धरता। तू घणी बोलण लाग रही संदीप के बारे में, समझ में आई? जौन सी बात कहूँ ना, उसनै तो ये भेजे में बिठाती कोन्या, हैं? और किते किते दिमाग लाण लाग रही तू। तो संदीप नै कह दे नै, वो ही काढ देगा घर तै, उसकै हाथ कोन्या। एक बात बताऊं तन्नै, तू ही कह या बात, मेरा संदीप कै उसनै कोन्या आण दूं। संदीप के मन में है किमे तो, सारी हाण जब देखो ना, वो हाथ का पाणी पियोगा, वो हाथ की चाय पियोगा, और फिर मैं काढ दूं घर तै। तू क्यां ती आ रही है, हैं? तू सबके में होते होते तू देखण लाग रही, तू किमे कर ना सकती। मेरा के लोग सै वो, अगला किमे करो, अरे देवर सै। हाथ बटावै ना तो वो साथ ना आड़ै तै काट दे, अर आड़ै तै बळ बना तो आड़ै तै काट दे। अपणे संदीप नै समझा, मन्नै मत समझाओ माँ, ठीक है? वो पाणी में कोन्या कम, उसनै आप नू लागता होगा ठीक सै। तो नू देख ना तू, मिल रही सै। ना तू एक बात बता, भाभी तो तू भी लागै सै, अर वा भी लागै सै, उसनै कौन सी गोली चुसा रखी है उसती, जो उसकी गैल गैल हांडै, तेरी गैल गैल ना हांडता वो? हांड तो बड़ा ले गेल गेल, मैं हांडण कोन्या दूं, हैं? मेरा खसम कोन्या के? उसनै चाहिए है माणस, जब बे उसका गेल हांडै सै वो हंडा लेगी। और एक बात बताऊं भाई माँ, मन्नै तो कति होंदी सुहांदी, जो नहीं भी बोलणा हो था ना, उस लेवल का बोल दिया। अरे अगली कै ना ही समझ में आती ना, तो अपणे बस की बात कोनी। ए, ये खड़े आप इन तो हाथ खड़े। नू हाथ खड़े करण तै पार पड़ जाएगी के? इन हाथ नै चला क्यों ना ले? सुसरी के गेर काटे मारै क्यों ना? कोई बात ना, तू तो पल्लू झाड़गी, पर मेरे के सुहाण सै उसकी घर में। मैं भी घर में तो इसनै रहण कोन्या दूं। जब को क्या करे ना, जब घी सीधी आंगली तै ना लिकड़ै ना, तो आंगली तै घुमा कै अर जब घी काढ लेणा चाहिए। चल मेरी बेटी, मैं आऊँ सूं तेरे धोरै। ओह, हे परमात्मा भाई। ले दादी, चा। ए बेटी, ऊपर बैठ जा ना। ए दादी, तन्नै बेरा तो है, मालिश करणी है मन्नै। जब ताईं तेरे पायां का मालिश नी कर ल्यूं ना, मेरा भी जी सा ए ना लागता। ए बेटी, तू कितनी सेवा करै सै, बस भगवान नै बेरा नै मेरे तो लाडो की इसी माड़ी तकदीर क्यूँ लिख दी, के बुरा करके उतरी थी। इतने आच्छे संस्कार भरे पड़े सैं कूट कूट के, बड्डे छोटे की कदर करणी है। अर भगवान, तेरा के बिगाड़्या था जो मेरी बेटी तै तन्नै इतना बड़ा दुख दे दिया? मेरी मूरत बरगी बेटी सै। ए दादी, इब के अफसोस करना, मेरी तो भगवान ने किस्मत ऐसी लिख राखी है, जिसमें सुख नाम की तो कोई चीज सै ही कोन्या। अर इब तो सच्ची बताऊं ना, मन्नै महसूस भी ना होता कि मैं एक इंसान भी हूँ, क्योंकि मेरे हिसाब तै इंसान की जिंदगी इसी तो ना होया करै। पर ठीक सै, जिसे मेरे कर्म, उसे मैं भोग रही हूँ। हे बेटी, सै तो इंसान, पर ये दुष्ट आदमी समझदे कोनी ना। इननै कर राखी है ना जिंदगी तो घणी खराब। इननै तेरे दुख में साझा लेणा चाहिए, पर ना, ये तो खुरंड उचेड़ै हैं। कोई बात नहीं बेटी, माड़ा मन ना करै। दादी, एक तू ही तो है जो इस घर में मेरे बारे में कुछ सोचै है या मन्नै दिन प दिन पूछती रहै है, बेटी तू किसी है, तन्नै कुछ खाया, नहीं खाया। एक तू ही है जिसमें मन्नै अपणापण लागै है। ना तो इस घर का हर माणस मन्नै खाण नै आवै है, मन्नै देख के भी राजी कोन्या। उनके खातर तो मैं एक अपशगुनी हूँ, पर तन्नै मैं हमेशा छाती कै लाई हूँ। मन माड़ा ना करै, विधाता के लेख जो लिख रहे हैं ना, उन्नै कोई ना मेट सकै। अर मेरे लाडो, एक दिन इसा आवैगा, तू कूददी फिरैगी खुशी में, बहुत जल्दी। हे मेरी बावली दादी, इसे दिन तो जा लिए, इब ये दिन कदे ना आ सकते। क्यों मेरा जी डाटण खातर इसी इसी बात करया करै तू? न्यूए रहण दे मन्नै, फेर राजी होऊंगी, फेर मेरे अरमान टूटेंगे और मैं फेर उसी की उसी हो जाऊंगी। मन्नै ना चाहिए या जिंदगी। इब तो मैं न्यूए ठीक हूँ, मैं खुश हूँ न्यूए। तू खड़ी हो, ऊपर बैठ। उरै। देख बेटी, ये तेरे आंसू हैं ना, ये मेरे पै देखे कोन्या जांदे। अर तू बात बात पर मत ना रोया कर। मेरी आत्मा बळी जा तन्नै देख देख के। हाँ, बस हर टेम यही सोची जाऊं, भगवान, तेरै के तावळ थी, तन्नै क्यूँ लिखी इसी किस्मत? अर सुण, तन्नै इब रोण की कोई जरूरत कोनी बेटा, मैं जल्दी ए तेरा सै ना इसा बढ़िया समाधान कर लूंगी। तू खूब सिंगरिए, खूब लाड प्यार में रहिए, खूब सुथरे ढाळ रहिए। अर मेरी बेटी नै माथे में बिंदी, संदूर, लिपस्टिक, हार, सिंगार, सारा मैं पहरी देखणा चाहूँ सूं। अर ये दिन बहुत जल्दी मैं ल्याऊंगी मेरी बेटी खातर। तू भड़क ना ले। ना दादी। हाँ बेटी। मन्नै ना गलती तै ये मेहंदी के ला ली थी ब्याह में, मैं उस खातर भी बहुत ताड़ी गई हूँ। मेरे माँ नै बहुत मारे हैं, मैं नहीं चाहती वो मेरे पे दोबारा हाथ ठावै। मन्नै कोई सिंगार ना करना, मन्नै कोई बिंदी ना लाणी, मन्नै कोई सिंगार नहीं करना। बेटी, मैं तन्नै इनके पंजे तै काढूंगी, इनके पंजे तले कोनी रोंदण द्यूं। अर सुण, इनके धोरै रहणे नै कोनी द्यूं। मेरी बेटी, एक तितली की तरह जिब उछळदी हांड्या करदी, नई नई आई थी, तो मेरी खुशी का कोई ठिकाणा कोनी था। अर इब होश की बिठा दी भगवान ने, पर तू चिंता ना कर। इब तो बस ज्यादा टेम कोन लगाऊं बेटी, एक भी आंसू कोनी आण दूं मेरी लाडो के, अर ना मैं रोऊं। ठीक सै, दोनों दादी पोती इकट्ठे रहण का दिन आ गया अपणा। ये तो देखण ने भी तरसेंगे। या रोवेगी तेरी सासू कूणा में बड़ के, जिस तरह घूर में बड़ के गादड़ रोया करे। याद रखेंगे ये एक एक बात मेरी। ठीक सै, तू न्यू काम कर बेटी, थोड़ी सी खिचड़ी बना दे मेरी खातर, जा। और रोइए ना, थोड़ा सा घी गेर दे बेटी, लागे कोनी वा। हे मालिक, हे मेरे सच्चे बादशाह, मेरी बेटी ने दिए तू खुशी, बस तेरे हाथ में सै। अर या झोली मैं पसारूंगी, अर सारे लाड प्यार करूंगी मेरी बेटी ने। इब दुख और ना देखे जांदे मेरे पे इसके, इसके दुख और ना देखे जांदे भगवान। के यो? सफाई करूँ थी देवर जी। सफाई करे थी? हाँ। किसका कमरा, कोन बेरा तन्ने? बेरा मन्ने। फिर बेरा है तो फिर क्यों आई इस कमरे में? मन्ने बेरा है क्यों आई है और तेरा के मतलब है, पर ये तेरे डोरे है ना, मेरे पर ना चाले। कदे न्यू सोचदी हो तू मेरे पर डोरे गेर लेगी और मैं मेरे नाम का लत्ता तन्ने उढ़ा दूंगा, तो हरगिज यो हो कोनी। ठीक है? किसी बात करण लाग रहे हो? मैं सफाई करण आई थी, चली जाऊंगी सफाई। भगवान कसम, जो कोई और हो ना, जान तो मार दूं, पर तेरे पे हाथ भी ठाण का जी कोन करता है, क्योंकि मेरा हाथ तेरे भिड़ जाएगा। और तू इतनी गिरोड़ी है, इतनी सुणा पाछे भी, और आड़े खड़ी है, लिकड़ जा रे इब ते ही तो, और किते मर जा रे ना तो पैंडा छूटे रे। तो मैंने गलती क्या कर दी न्यू? तेरी गलती या है कि तू मेरे भाई ने खा गई, और इस घर में इब ते ही है। मन्ने कौन सा भाई खा लिया? मैं के उसके जाके घेटी में गूंठा दे के आई थी? मेरे भाई ने खा गई, मेरे छोरे ने खा गई, मेरे उसने खा गई, के कर दिया मन्ने ऐसा? यो कर दिया कि तू इस घर में क्यों रुक रही है, क्यों रुक रही है? अगर तेरे तै ताने रोज मिले हैं तो तेरे भीतरला कोनी के, तेरा भीतरला कोनी रोंदा के? पर तेरे तो मन्ने बेरा है तू चाहे के है, और वो तन्ने मिले कोनी किसे भी हालत में। पर आज मैं चाहूं हूं इस चीज का फैसला हो जा। मैं रोज की किच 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 चाहूं कोनी। मेरा पहले दिमाग खराब हो रहा था, सारा दिन बाहर ने काम करूं, आंदी तू घर ने दिख जा, मेरा तो जीना दुश्वार हो रहा है। अर इब भी आड़े खड़ी है, आगे चल तू आज। बुआ, इब के चक्कर तन्ने मारना है, तावली आइए। छोड़ दो। संदीप, के कर रहा है तू? इस घर में कै तो या रहेगी और कै मैं रहूंगा, बस। या क्यों है? भाभी लागे है तेरी या? मेरी भाभी कोनी, जी तो ऐसा कर रहा है कि मैं इसकी गच्ची नहीं खींच। हाथ हटा लिए, बतेरे दिन हो गए मन्ने देखदा ने, आज का बाद इस पर हाथ ना ठा दिए। अरविंद, यो म्हारा घर का मैटर है और इसमें बीच में पड़ने की जरूरत ना है। मानूं हूं तू मेरा चाचा लागे नाते में, पर ध्यान रखिए। आंगली नीची कर ले संदीप, मन्ने घणे दिन हो गए देखदा ने, इब तेरा घर का मैटर कोन रहा यो, मेरा भी हो लिया। इसका सर पर धणी का हाथ कोनी तो थम इसके लिए न्यू अत्याचार करोगे? मैं भरूंगा इसकी मांग, और आज के बाद ये मेरी जिम्मेदारी है। या विधवा लुगाई है, क्यों पंगे में पैर दो हो? ए, फालतू नहीं, या विधवा कोनी, अर विधवा हो, वो के आत्मा हो सै, अर इसका जीण का हक कोनी के? शाबाश बेटा। कोई एक बार सहन करण लाग जा तो कोनी, उन्हें जमाए जान तो मार दोगे थाम। अर या के बालक कोनी, इसका के जी कोन्या? इसका हंसण का भी मन करे है, मेहंदी लगाणा भी जी करे है, इसका टिक्की बिंदी लगाणा भी जी करे है, इसने खुशी चाहिए है। ना, इनका तो नौकरां की ढाल कमाए जाओ बस। अरे कोनी जरूरत हमने नौकर की, ले जा, राजी सां। चुप हो जा। कितने 1500 चाहिए तो बता दिए। चुप हो जा, जब मैंने कह दी, बोलेगा नहीं, फैसला हो लिया सै। बुआ, मैं इसने दाऊं वाला रीति रिवाज तै ब्याह के ले जाऊंगा, तो जिब लग इसका ध्यान रख लिए। शाबाश भाई अरविंद, मन्ने नाज है तेरे ऊपर, तेरी सोच के ऊपर, और गर्व मन्ने अपने ऊपर भी है। अक तू म्हारे परिवार का एक हिस्सा है। तन्ने तो आज अपने नाम का अर्थ साबित करके दिखा दिया। जुकर फूल का काम होया करे ना, सब ती बराबर तौर पे अपनी खुशबू बिखेरना, अपनी खुशबू देना। न्यू भाई अरविंद, आज मन्ने बेरा पाट गया, तू दूसरे की खुशियां के लिए जीना सीखा है तन्ने सदा। माँ, देख, एक तो म्हारी औलाद देख, अर एक अरविंद के संस्कार देख। अरे तू के मुकाबला कर पाओगा इसका? अपनी खुशी खातर तो कुत्ते बिल्ली भी जी ले हैं, जानवर भी जी ले हैं। अरे जिंदगी जीण का असली मजा जब सै जब दूसरे की खुशी की खातर जिया जा। अर कत्ते कत्ते एक औरत एक अबला लाचार की जिंदगी जीती रहेगी, उसने कोई हक कोन्या के इस दुनिया में? जुकर और माणस सुखी रहे है, खुश रहे है, उसने भी हक सै। कोई अपना नहीं होता, कोई पराया नहीं होता औरत का। या तो पति हो है, या पिता हो है, अर या पुत्र हो है। देवर, जेठ और कोई नाता नहीं होता उसके गेल्या जो उसने अपना माने। सब भूखे भेड़िए हैं, कोई उसके सुख ने, उसके दुख ने अपने सुख दुख के जोड़ के नहीं देखता है। अर तू उन में तै एक लिकड़्या है। कोई फायदा कोनी। माँ, जब ती अरविंद जिसे माणस इस धरती पर होंगे ना, जब ती दुनिया में कोई भी औरत लाचार नहीं होगी। हाँ बेटा, जा, करो तैयारी। ठीक है बुआ, ये मैं जाऊँ, ध्यान रखियो इसका। ठीक सै।